आकाशवाणी एट 90। जय जोहार संगवारी हो, मैं डॉक्टर रविंद्र कुमार भगत, अतिथि शिक्षक, कृषि महाविद्यालय अनुसंधान केंद्र रायगढ़ ले बोलत हौं। आज मैं बहुत गर्व अउ खुशी के संग आकाशवाणी के 90 बछर पूर्ण होए के अवसर म अपन विचार रखत हौं। आकाशवाणी, जेन ला हमन ऑल इंडिया रेडियो के नाम ले जानथन, सिर्फ रेडियो स्टेशन नइ, बल्कि देश के आवाज आय। 1936 म शुरू होए ये सफर आज घलो लगातार चलत हवे अउ हर पीढ़ी ला जोड़त हवे। आकाशवाणी हर भारत के इतिहास के कई महत्वपूर्ण घड़ी म अपन योगदान दे हवे, खास करके भारत स्वतंत्रता संग्राम के बखत, जब जानकारी के संसाधन बहुत कम रहिस, तब आकाशवाणी हर जन-जन तक सच्ची खबर पहुंचाए अउ देशभक्ति के भावना ला जगाए। ये संस्था के सबसे बड़े ताकत हे एकर पहुंच। शहर हो या गांव, जंगल हो या पहाड़, हर जगह आकाशवाणी के आवाज गूंजे लगथे। आज घलो कई गांव म रेडियो ह लोगन के जिंदगी के जरूरी हिस्सा आय। आकाशवाणी ह सिर्फ खबर नइ, बल्कि सिखाई अउ संस्कृति के माध्यम आय। ये किसान मन बर खेती किसानी के जानकारी, छात्र मन बर शैक्षणिक कार्यक्रम अउ आम जनता बर मनोरंजन के कार्यक्रम प्रस्तुत करत हवे। हमर छत्तीसगढ़ के लोकगीत, बोली, संस्कृति अउ परंपरा ला बढ़ावा दे में घलोक आकाशवाणी के बहुत बड़ा योगदान हवय। कतको कलाकार मन अपन पहचान यही मंच ले बनाइन। आज के आधुनिक डिजिटल जमाना म जब मोबाइल अउ इंटरनेट के दौर चलत हवे, तभो घलोक आकाशवाणी अपन महत्व बनाए रखे हवे। एफएम रेडियो, मोबाइल ऐप अउ ऑनलाइन प्रसारण के जरिए ये नई पीढ़ी ला घलो जोड़त हवे। आकाशवाणी के ये 90 बछर के सफर हमन ला सिखाथे कि सच्ची जानकारी, सेवा भावना अउ जनता ले जुड़ाव कभू पूरा नइ होय। अंत म मैं यही कहूँ कि आकाशवाणी हर देश के दिल के आवाज आय, जेन ह 90 बछर ले हमन संग जुड़े हवे अउ आघू घलोक अइसनेच सेवा करत रही। जोहार, धन्यवाद।